त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै
च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात् ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै
च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ त्रिपथगायै विद्महे भागीरथ्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्।